पावर स्टार पवन सिंह के 13 जून के एगो फिल्म आवता पावर स्टार। हम बता दी साथे साथे संदेश भाई बाड़े राजा भैया बानी सब लोग बात वीडियो वही पर बात हुई आज आखिर 13 जून के जो फिल्म आवता पावर स्टार पवन सिंह के जीवन पर आधारित मूवी बा। ये मूवी पर विशेष तरीका से फोकस पूरा भोजपुरी इंडस्ट्री के बा। तो हमनियों के जौन बा की बहुत अच्छा तरीका से पर रिव्यू करम सर बात करम सर क्या कहें भैया पर। देखी पावर स्टार एगो बहुत बड़का मूवी होखे वाला बा, ठीक बा। आ ये पारी पावर स्टार जगह पवन सिंह के सूर्यवंशम के जलवा रहे वही जलवा होखी, लेकिन कुछ इनकरा लोग के करे के पड़ी आ करे के ई पड़ी भैया कि प्रचार करे के पड़ी, ठीक बा। कहे से कि भोजपुरी इंडस्ट्री के एगो नियम बा कि फेसबुक पर लाइव आ गई आ लाइव आके कह देनी कि हमार फिल्म आवता, ऐसे लोग हवल तर ना जाई, ठीक बा। यूट्यूब पर खोजी कि भाई तार फिल्म आ 2 महीना में यूट्यूब 2 महीना 7 दिन में यूट्यूब पर आ जाई। तो अगर हॉल में कमाए के बा पैसा निकाले के बा प्रोड्यूसर जे भी बा तो भाई प्रचार इसका करना पड़ेगा। बॉलीवुड महाराज उतना बड़का इंडस्ट्री हो, कपिल शर्मा कहाँ कहाँ इवेंट कोयला के बाद उतना फिल्म चलेला। अच्छा एगो बात हमरा के बताई जैसे कि रउआ कहतन प्रचार प्रसार इनमें सब लोग ही कहता जे पावर स्टार पवन सिंह के आधारित जीवन पर आधारित जब मूवी बा तो एमे अक्षरा सिंह के भी कैरेक्टर के रखल। देखिए अक्षरा सिंह के कैरेक्टर सब केहू के कैरेक्टर रखल गई, 9 गो हीरोइन यही का नहीं रखल गई, ठीक बा। तो सब केहू के कैरेक्टर रखल गई, लेकिन एगो चीज बावे जैसे कि पवन सिंह के जलवा के बारे में रोज जानता ही बनी, ठीक बा। तो पवन सिंह के नाम पर लोग तैयार बा कि हाँ हम इंडस्ट्री जाके सिनेमा घर में देख ले, लेकिन पवन सिंह के वो लेवल के करे के चाहिए। तो पवन सिंह में एक एक चीज देखले बड़न जगह देख ले रे एक और फिल्म हम कब साइन कर देनी हो रही है। तो कम से कम पवन सिंह ज्योतियो सिंह का रखले ज्योतियो सिंह के केहू कैरेक्टर हुई, नीलम सिंह के केहू कैरेक्टर हुई, पवन सिंह मतलब अच्छा पूरा सब लोग पवन सिंह के जीवन में जितना लोग के योगदान बा सब लोग अगर उ लोग होई पवन सिंह के चाचा अजीत सिंह के भी केहू किरदार निभैले हुई। चाचा के तो पवन सिंह छोड़िए नहीं सकता है। उस दिन आप नहीं देखे चाचा के कैसे गुरु को कैसे कोई छोड़ सकता है भाई। तो चाचा के सब केहू के किरदार निभैले आखे सारी भैया में होयन कि ना खो देखा थे भाई। एगो तारा लोग के अपडेट देता नहीं हम खेसारी भैया हो सकता कि पावर स्टार के विलन निकलस, ठीक बा। कहीं केमियो में देखे के मिल जाओ कि पावर स्टार पवन सिंह के फिल्म के विलन हो। मूवी में खेसारी के भैया की जरूरत बा, जैसे कि जरूरत बा ज्ञान भोजपुरी के जाने ले पवन सिंह के बारे में स्पेशल और डाले तो वो सब जरूरी बा। एक और हम बात बता दी कि पावर स्टार ई जौन फिल्म होता पवन सिंह अपना से प्रमोशन करता रहे, अपना से बतैले बड़े शुरू से ही बतावता रहे जे ई हमारा जीवन पर आधारित मूवी बा। आ ये मूवी के रउआ सब विशेष तरीका से देखम काहे कि देखी भोजपुरी में पवन सिंह के नाम के बिना ना भोजपुरी के शुरुआत होला ना भोजपुरी के अंत होला। अगर ए बारा के बदौलत निरहू से चाहे मनोज तिवारी से चाहे रवि किशन से केहू से पूछल जाला कि ए बारा भोजपुरी में किसका क्रेज सबसे ज्यादा है तो लोग एक ही नाम रखते हैं पवन सिंह। और पवन सिंह जब नाम रखते हैं तो पवन सिंह का जब भी फिल्म आ रहा है और पवन सिंह के जीवन पर आधारित तो समझ लो जो फिल्म बहुत बड़का सुपर डुपर हुई। लेकिन भैया एगो बात कहनी है कि प्रचार प्रसार प्रमोशन होई तब है का। देखिए भोजपुरी में पवन सिंह के बाद भोजपुरी नहीं है, ठीक है। अगर भोजपुरी फिल्म चलाना है चाहे गाना चलाना है तो पवन सिंह के बस के बात है। कहे से कि भोजपुरी फिल्म इंडस्ट्री जौना हिसाब से डूब गई रहा सूर्यवंशम आके भोजपुरी फिल्म इंडस्ट्री के उम्मीद एगो जगा दिला। अब हिंगरा लोग के बस के बात नहीं के भैया पहले रहे लो सेना भइल वालो इलट गिलट काहे कि कितनो मर्द बनी रे बनी जब बोली तो चिन्हा जाई उहे हाल बा। केहू कितनो बनो जब वो अपना मुंह से शब्द निकाली नहीं तो लोग चिन्ह जाई एकर प्रजाति का हो। ई सब बात के एने ओने लगेला कि जरूरत नहीं है। सब बात ई बात जरूरी बा, सार्वजनिक बात बा। अब तू बताओ जे छाका के डीएसपी बना देबो तो उ छोके खानी नु बोली माने जंग बोलिया रही ना बोली। अब कहीं जाई तो कोनो कराई मेरे मार मुधो के पकड़ कराई हो बोल करी अब लोग कह जे बस हो गइल। अब वही बार हम करनी आयो मिल जाई जेकरा संग भई रही तो ऐसे जवना हिसाब के आदमी के जिस हिसाब पे बैठाइएगा उसका आदत वही रहेगा। एक बार का भइल कि एगो जंगल के राजा 2 दिन खातिर सियार बन गइल, लेकिन जब शाम के समय में ओकर यार जब हुआ कइले सन तो ओकरो से ना रहल गइल हुआ कइए दलस तो भाई चिन्हा जाई। लोग कहला नु जे केहू केतनो होई लेकिन चिन्हा जाई। देखो झमकावला से ना होई माने अब झमका के लोग अपन एथी क लेले बा, लेकिन रियल में के बाद देसी में के भाई सब एक और वीडियो एकरा बाद हमनी के बनाम सन चैनल के सब्सक्राइब रखियो लो। हमनी सन के एगो वीडियो बनाम सन डिम्पल सिंह के बारे में
उ एगरी बड़ा उनकरा के पीछे से दुकान अंगुरिया के भाग गइल बा। अच्छा ठीक है, लोगवा पब्लिकवा में अंगुरी अइले बड़ा सन तो ठीक बा। हाँ, एक जना याद बनू हेगा कफ के अंगुरी अइले। ए, लेकिन एगो बात डिम्पल सिंह को ही सेट कर जाता ना एगो चीज अच्छा एगो डिम्पल सिंह के बारे में एगो बात बाबे देखो केहू स्टार बाबे केहू पब्लिक उनके साथे उंग ना करे के चाहिए जेगा डिम्पल सिंह के साथे बोल बा। लेकिन भाई जब तुमको कोई और अंगुरी आ रहा है तो उससे तुमको कोई प्रॉब्लम नहीं है, जब सामने वाला वही देख के कर रहा है तो कब घंटा का प्रॉब्लम, तब वो क्यों प्रॉब्लम ना होगा चाहिए। खैर एक बात पर चर्चा हुई, अब बात के ही मत मानिए लोग कि हम सीधे सीधे कहत नहीं चाहे हम सपोर्ट करते ना, ये बात पर चर्चा हुई कि आखिर जौन बात देखो कोई कोनो भी कलाकार के साथे जब वो स्टेज करता तारा के मनोरंजन करावा होता तो ऐसा जौन हरकत होता ये सब हरकत ना होके चाहिए, आराम से मजा करो ई करो। अब कोनो के खोदा खोदी ई सब ना करे के चाहिए, असली वाला ओकरा पैसा लेहल पसंद नहीं है तो ओकरा के पैसा देला का जरूरत बा। हां मत तो भाई दोसर के औरी बा के औरी के के, लेकिन ई सब ना होके चाहिए, ई सब ऑडियंसों के समझे के चाहिए। आ एगो चीज औरी जब आप दिखाइएगा कि हम उसी लायक हैं, हम हमारे साथ वही करो तो दूसरा कोई जो सामने बैठा है वही समझ के न जाके करेगा है, तो अपन छवि पहले ठीक करबा ओकरा बाद में स्टेज पर जेबा तब तरह के लोग ट्रीट करी कि हां भैया तू ओ लायक बाड़ मतलब ओजन बना के। हां तो एकरा बात पर चर्चा होई, ये बात पर चर्चा होई अगला वीडियो में। चैनल के सब्सक्राइब कर लिया लो, भैया के चैनल पर जरूर आई, हमनियो के चैनल पर आई। बाकी मिलता है इंशाल्लाह अगला वीडियो में, तब तक खातिर